हाँ तो भैया लोग आजकल सोशल मीडिया के प्यार बड़ी रफ्तार से चलता है। सोशल मीडिया में सब केहू पागल बा, केहू व्हाट्सएप वाली से तो केहू फेसबुक वाली से लागल बा। इस सोशल मीडिया के बुखार लइकन के मूड़ी पर चढ़ गइल बा। एकदम बुखार में जरत तारे, अपना सोना के मैसेज को मैसेज करत तारे। इनका लोग के प्यार बस फेसबुक और व्हाट्सएप पर रहता। का गजब के प्यार करता लोग भाई। ये फेसबुक और व्हाट्सएप के प्यार होता, ये टाइम के बर्बादी होता। कुंवार वाला डीपी देख के इनको लोग के बीपी हाई हो जाता। जेकरा से व्हाट्सएप और फेसबुक पर 6 महीना से प्यार करता रहलू, तो बाद में पता चलता कि अरे दादा ई सोना ना, ई तो कोरोना के माई हई। धन बाड़ल ई सोशल मीडिया के लवर लो। सोना अपना जानू के मैसेज करता रे, सुनो जानू एक किस दो ना। अब इनकर सोना लाभराई लिपस्टिक वाला फोटो फटाक दे व्हाट्सएप पर सेंड कर देता री। लड़का देख के गदगद हो जाता है, सीना एकदम चौड़ा हो जाता। जैसे किस ना कोनो पाकिस्तान के जंग जीत के आइल बाने। बताई भैया लो, उठलाली वाला फोटो देख के लड़का तो फील में डूब जाता रे। मुंह न मारो वैसन प्यार के, एकरा से बढ़िया अपन मुंह कोनो दिवाली में रगड़ लेती। अब उन्हें से इनकर सोना कहतारी कि मेरे बाबू ने खाना खाया। बाबू कहता नहीं अभी ना। फटाक दे इनकर सोना 10 गो खाना के फोटो सेंड कर देता री। आ कहतारी कि बाबू अपने हाथों से बड़े प्यार से बनाई हूँ, खा लेना। इनकरा बाबू के फोटो देख के आ पेट भर जाता। बताई भैया ये कौन प्यार हो। मुंह ना मारो ऐसन प्यार के ए भाई। इस सोशल मीडिया के प्यार पूरा लैला मजनू के तो बेकार कर देले बा।